हरि पद कमल विनीत। तीनों नारी बाबा अपन पति के अनुकूल चलने वाली रिहिस। पति के अनुकूल चलने वाली मतलब अपन पति के अनुसार चलने वाली। यहू तीर सबो मइया मन बइठे हव, अउ एती पीताराम मन तको बइठे हव। मैं आप मन तीर पहिली पूछहूँ, ए दाई, पहिली आपे मन बताहो, कोन कोन अपन पति के बात मानथे, कोन कोन अपन पति के अनुसार चलथे, हाथ ऊपर करो। हाँसथव भर दई, एकदम बताते क्यों नहीं हे वो? बतावन वो। कोन कोन अपन पति के अनुसार चलथा? एक झन भर चलथे, डॉक्टरिन भर हे। अउ बाकी तुमन नइ चलव दाई। कोन अपन पति के बात तको नइ मानव वो? त एकदम लजकुरहीन हो क्या या? एतिक मन लजावत भइया। हाँ, ठीक हे, लज्जा नारी के श्रृंगार ए कथे, श्रृंगार ल रहन दे। एतिक मन बतावा, काकर काकर पत्नी बात मानथे भइया, हाथ ऊपर करो। हाँ, एतिक मन हाथ ऊपर करत हे ददा। ठीक, ठीक, ठीक। तुँहर घर दीदी तको मानथे फूफा? ठीक, मानही तभे चलही न दीदी। देखव गा, सबो झन ल ना एक दूसरे के बात ल मान के चले लागथे। फेर हमर नारी मन के कल्याण दाई, हमन अपन पति के अनुसार चलबो न, तेमा हावय कथे। काबर मानस प्रेमी श्रोता समाज, कहे जाथे दाई, पत्नी जो भी कर्म करही, ओकर फल पति ला मिलथे, अउ पति जो भी कर्म करथे, ओकर फल पत्नी ला मिलथे। लेकिन अगर वास्तविकन में जीवन ला अच्छा सुचारू रूप से चलाना हे भइया, अपन पूरा सबके कल्याण करना हेवय, तो का करे लागी हमन ला? पति अउ पत्नी दोनों के बात ला मानते हुए चलना चाहिए, एक दूसरे ला समझते हुए चलना चाहिए। काबर कि मानस प्रेमी श्रोता समाज, जब दोनों के फल एक दूसरे ल मिलथे भइया, त दोनों झन कर्म करही, अच्छा कर्म भई, सत्कर्म, सतधर्म, त ओकर फल तो सबो झन ल मिलही का दाई, पूरा परिवार ला मिलही। तेकर सेती तो आज भी हमर सनातन धर्म में पूजा पाठ होथे भइया, त एके झन नइ बइठे, दोनों झन ल बइठारथे, नहीं का? तभे त पूजा सफल होथे का? हाँ, लेकिन जादा काय सेती के पति के अनुसार चलना चाही कहिके, त देखव, जब सत्यनारायण कथा होथे ना दीदी, त पूजा पाठ करवाथे महाराज मन, पंडित मन ह, त पति ल कहिथे, "आप फूल चढ़ाइए भगवान के ऊपर, सत्यनारायण जी के ऊपर" के, त पति फूल चढ़ाथे, लेकिन हाथ ला धर तो नहीं, "ए दे, ए मोर पत्नी ए, मान के चल।" माने में का हे भइया, नहीं बात के लाइन। त मैं फूल चढ़ाहूं, लेकिन फल एला मिलही। ए मात्र मोर हाथ भर ला स्पर्श करे हे भइया। काबर कि ए अतका बात याद रखो, अच्छा कर्म के जे संगत करथे ना, ओकर फल साथ में चलने वाला ल मिलथे। बुरा संगत करही, तेकरो फल ह ओला मिलथे, साथ में चलने वाला ल मिलथे, अच्छा बुरा जो भी हे कहिके जाथे। तो पत्नी अगर अच्छा कर्म करत, पति अगर अच्छा कर्म करत भइया, तो ओकर फल सब ल मिलही कहिके कथे। लेकिन एक ठन बात अउ, पति के अनुसार हमन ला काबर चलना चाही दाई? जब हमन मन के बिहाव होथे, अउ बिहाव होथे त सात भांवर पड़थन, त ओमा एक ठन वचन में कहिथे का कि ते अपन पति के अनुसार चलबे कहिके। त ओ तीर हमन वचनबद्ध रहिथन मइया, वचन दे रहिथन, हव, हमन पति के अनुसार चलबोन कहिके, तेकर सेती हमन ला अपन पति के अनुसार चलना चाही कहे जाथे। अउ अगर पति के बात ला नी मानबोन त काकर बात ला मानबोन? काबर? पति हेवय त हमर गति हे दाई, अउ पति नइ त हमर पूरा दुर्गति हे। पति बिना दुर्गति हो जथे कि कहे जाथे। तो पति जहाँ तक हे भुइयां, तब तक हमर मन के जीवन हे। अउ पति के बाद अगर जीवन के अपेक्षा, आकांक्षा करबोन ना, त जियत तो रहिबोन, लेकिन मर मर के जीबोन। फेर अगर पति हे बहिनी, त हमर सब कुछ हे, 16 सिंगार हे, हमर पूरा जीवन हे, नहीं का? अउ पति नइ हे त कुछु हेवय का? रंग बिरंग जीवन हे भइया, जब तक पति हे तब तक, अउ अगर पति नइ हे त ये जीवन पूरा का हो जथे? बेरंग हो जथे, एम कोई प्रकार के रंग नइ रहय। खुशी तो हे भइया, लेकिन खुशी क्षण भर के लिए रहिथे। दुख आथे भइया, त वो दुख जादा लग जथे, काबर कि हमर सुख दुख के साथी हमर पास नइ रहय, तेकर सेती। तो मइया, जब तक पति हेवय, तब तक पति के बात मान लो, अउ अगर पति नइ हे मइया, त वो जगतपति त हेवय, कम से कम वो जगतपति के अनुसार हमला चले बर लागही। कइसे दाई हो? हमर मन के पति हे, अउ पति के झन हे दाई? तोर के झन पति हे दाई? आई? ले तो दाई हाँसथे। डर्रा मत दाई, एकदम बिल्कुल ना बेझिझक बोलते हैं। के झन पति हे दाई तोर? अच्छा, अच्छा, एतिक मन ला पूछ लेथंव, उल्टा पूछ परे, पहिली एतिक मन ला पूछना रिहिस। बाबा, क्या आपके पति हैं? तोर पति हे बाबा? हाँ, हवय, हवय, एकदम जोरदार। एक बार वो बाबा के लिए जोरदार ताली बजा। सही कहा दाई, पति हवय। अउ कोन पति? कमलापति, अवधपति, चराचर पति, लक्ष्मीपति कहे जाथे बाबा। हम सबके पति कोन? त उही परमात्मा। अउ वाकई में अगर चलना हे भैया, त हमला अपन पति के अनुसार ही चलना चाहिए। जब तक के कलयुग के पति हवय, तब तक इहाँ के पति के अनुसार चलबो दाई। अउ इहाँ के पति, अब भाई घटना दुर्घटना सबके जीवन में, सुख अउ दुख सबके जीवन में आथे भैया। दुख के घड़ी आगे, अगर ये पति के साथ छोड़ गे महतारी, त वो पति के संग ला धरन, अउ वो पति के संग ला धरबोन, तब त हमर जीवन के कल्याण होना ही होना हे, अउ तब हमर गति सदगति में बदल जही कि कहे जाथे। इहाँ रहिबोन ना दाई, पति बिना त दुर्गति हे, अउ इहाँ के पति छूट गे, उहाँ के पति के संग धरबोन, त हमर सदगति हे, हमर सदगति बनही। त कोई भी अपन जिंदगी ल खराब करना नइ चाहे, सब अपन जीवन ल बनाना चाहथन दाई, अउ जीवन ल बनाना हे, त वो वाकई में वो पति के चरण में हमला लगे रहना चाहिए। अउ अइसन संदेश कोन देवत हे? तो राजा दशरथ। अउ राजा दशरथ सुंदर अकन ले का करथे भैया? पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। सुंदर अकन ले राजा दशरथ के संग में कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा भगवान विष्णु के चरण कमल में लगे रहय कहिथे भैया, ओकरे भक्ति करय अउ सुंदर अकन ले अपन जीवन यापन करय के कहे जाथे। भगवान भरोसा हे आज, हमू मन ला भगवान भरोसा रहना चाहिए दाई, परमात्मा के भरोसा रहना चाहिए कहिथे। काबर? जे भगवान भरोसा हे, वो वाकई में जियत हे, अउ जे अगर कही नहीं मैं ओकर भरोसा में, ओकर भरोसा में कहिके, त वो मन जियइया नो हे, वो मन मरइया हे। सही तो हे दाई, मैं सब झन ला पूछथंव, वाकई में कोन कोन जियत हव, हाथ ऊपर करा। अई, ते भर जियत हस भैया, अउ बाकी झन हमन मर गे। बता न भैया, मतलब अतका झन में एके झन भर जियत हव कि कहत हन, बाकी सब झन हमन वाकई में मरत हन, वाकई में मरत हन दाई। कोनो ह अपन परिवार बर मरत हे, कोनो सिर्फ कमाएच बर मरत हे, त कोनो खाएच बर मरत, कोनो सुतेच बर मरत हे, त कोनो खेतीच खार बर मरत हे, कोनो घरे दुआर बर हे, कुर्सी बर गा, त कोनो सियानीच करे बर मरत हे, कोनो लइका के मारे मरत हे, त कोनो लइका बर मरत हे, त कोनो बाइक म हे। अउ अगर हमन ला पूछू भैया, त हम सही सही बतात हन, हम रामायण पढ़े बर मरत हन। हमर तीर तुमन कतको रामायण पढ़ो, हम नइ पढ़न कि हमला अगर अइसने मरे बर कही, त हम मरे बर तको तैयार हन। अरे मरे मरे तको तैयारी करे थे भैया। अउ अगर अइसने कही ना रामायण पढ़त पढ़त मर दी कहिके, त हम मरबोच, हम जीना नइ चाहन। हाँ, लेकिन अगर पूछी नहीं, ते काकर भरोसा म मरत हस कहिके, त हम साफ कहि देबोन, हम भगवान के भरोसा म जियत हन, लेकिन मरत हन रामायण पढ़े बर कहिके बोन। कइसे गा? जियत अउ मरत दोनों हवन। ये जिंदगी हे भैया, चार दिन के जिंदगी कहिथे, बालपन, जवानी, बुढ़ापा, तहन अंत में राम नाम सत्य है और सबकी यही गत्य है। अतके दिन के जिंदगी हे भाई, तो जियो और जीने दो, मरो और मरने दो कहिथे, ले बता। हमन सबे के सबे मरत हन दाई, लेकिन हाँ, अगर वास्तविकन में कोई जीवत हे त काकर, कोन? तो जे भगवान के भक्त हे, जे भगवान भरोसा जियत भैया, केवल वही बस जियत हे। तो हमन ह अगर ये तीर जियत हन, त वो एक झन भैया भर जियत हव कि, तहू मन जियो न दाई, भगवान के नाम में जियो। अच्छा, अगर मरत भी हव, त मरो, काय बर? कथा सुने बर मरो। अगर मरत भी हव, त भजन करे बर मरो। कइसे बाबा? काबर कि ये तीर मरन नहीं, मर के हमन तर जीबोन, तेकर सेती। अगर मरना हे, तो राम के नाम में मरो, अउ अगर मरना हे, तो राम के नामेच लेके मरो कि कहिथंव गा। अउ वइसने मरहू, त हमन ह वाकई में तरबोन अउ सीधा भगवान के चरण में जाबोन कहिथंव बाबा। तेकर सेती कहिथंव गा, जीने वाले जियो, मरने वाले मरो, काबर के संसार में जीना अउ मरना हे, ओकर सिवाय अउ कुछ नइ हे। अउ कुछ हे बाबा? जीना है और मरना है। फेर एक ठन अभी अलकरहज गाना उतर गे हे दई, जीना है तो पीना है, पीना है तो जीना है। मोर गांव के मेला हे, पइसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। होथे दीदी, अइसने अइसने दुनिया में तक होथे, काबर कि तड़फड़ छत्तीसगढ़ में कुछ भी हो जाता है ना मैया। तो मानस प्रेमी श्रोता समाज, आज राजा दशरथ अपन तीनों पत्नी के संग में मैया सुंदर कले भगवान विष्णु के चरण कमल में लगे हे, ओकरे भक्ति करत हे। अउ एक दिन राजा दशरथ के साथ एक घटना होथे मैया, अउ कोन से घटना, आओ सुनबोन भजन तत्पश्चात। बोल सियावर रामचंद्र की।